प्रदेश के दूसर जिला म घलो तिरंगा झंडा फहराए गिस हे। संगे संग उहां मुख्य अतिथि मन ह मुख्यमंत्री के संदेश के वाचन घलो करिन हवे। नारायणपुर म भी आज स्वाधीनता दिवस समारोह पारंपरिक उल्लास के साथ मनाए गिस। ए बेरा म विधायक अउ छत्तीसगढ़ हस्तशिल्प विकास बोर्ड के अध्यक्ष चंदन कश्यप ह ध्वजारोहण करिन अउ परेड के सलामी लीन। संगे संग मुख्यमंत्री भूपेश बघेल के राज्य के जनता के नाम संदेश ला पढ़ के घलो सुनाइन। उनकर कहना रिहिस कि कांग्रेस सरकार ह राज्य म लगातार विकास करत हे। मुख्यमंत्री ह हर वर्ग के विकास बर कोनो न कोनो किस्म के प्रयास करत हे। कांग्रेस सरकार ह 4.5 साल में लगातार राज्य के पहचान बनाए के प्रयास करे हे। ए बेरा म जिला पुलिस, नगर सेना, एनसीसी के जवान मन परेड करिन। संगे संग उत्कृष्ट कार्य करने वाला मन ला अधिकारी अउ पुलिस अधिकारी मन ला सम्मानित घलो करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।